शम्मे इलाही को बुझा सकता है कौन, शम्मे इलाही को बुझा सकता है कौन, जिसका हामी है खुदा उसको मिटा सकता है कौन। जरजंग जबल चमन था, जरजंग जबल चमन था, ना दे अली अली, मुश्किल है करा साजी, मुश्किल कुशा अली अली। जिते प्यार जा प्रीत गजन, जिते मोहब्बतन जा मेला हुजन, वरी ज़ालिमन जे तरफा इंसाफ जे मथा ना इंसाफी जूं तलवारूं टंगियल हुजन। जो धन ऐं कूदरन जे आवाज़ खे दबाइण जी कोशिश कई वञे, मज़लूमन जा लोड़ा लताड़िया वञनि, अॿोझ मारूड़नि ऐं भंगीड़नि जे घरनि खे बाहि ॾेई फट में राख कयो वञे। जिते नियाणियुनि जी इज़तूं सलामत न हुजनि, जिते नियाणियुनि जी इज़तनि जा सौदा चौवाटी ते कया वञनि, जिते नियाणियुनि जे अंगनि जा कपिड़ा लाहे लीड़ू लीड़ू कया वञनि, जिते हक़ घुरंदड़ मज़लूम मारूड़नि ते ज़ुल्म जा पहाड़ किराया वञनि, जिते गुरबत सबब मज़लूम मारूड़ा पंहिंजा बच्चा विकण ते मजबूर हुजनि, जिते हक़दारनि जा हक़ गज़ब कया वञनि, जिते अंधा गोड़ा गूंगा हुक्मरान हुजनि, जिते इंसाफ जो खून कयो वञे, जिते इंसाफ जा दावेदार हाकिम हैवान थी वञनि, त पोइ मज़लूम माण्हू कंहिंजे दर्द आहिनि। ही बेर हैवान हाकिम जी कहाणी आहे, जेका ॾिसण खां पोइ ख़बर पवंदी त केरु आहे हैवान हाकिम, हैवान हाकिम, हैवान हाकिम।